आज की कहानी भोजपुरी के सुपरस्टार खेसारी लाल यादव के कहानी। एगो चना बेचे वाला के बेटा कैसे भोजपुरी के सबसे बड़ सुपरस्टार बन गई, आप ओकर कहानी ये वीडियो में जानब। आप ये वीडियो में ये भी जानब कि कैसे भैंस चरावे वाला, दूध बेचे वाला और लिट्टी चोखा बेचे वाला लड़का कैसे भोजपुरी के सबसे बड़ चहेता स्टार बन गई। तो चली आज के कहानी शुरू करत बानी। इस कहानी की शुरुआत होता बिहार के छपरा जिला के रसूलपुर चट्टी नामक एक छोट से गांव से। मंगरू यादव के घर में एगो लड़का पैदा होता जेकर नाम रखल जाता शत्रुघ्न यादव। ये लड़का बोलले में इतना बातूनी बाटे, इतना बोलत बाटे कि आसपास के लोग एके खेसारी कहे लागता। खेसारी दरअसल एक तरह के दाल होला बिहार में, जेकरा के कहल जाला कि जहाँ छीट दो वही जो उग जाला। तो चूंकि ये लड़का जहाँ भी जाओ इतना बोले लागे और इतना शरारत करे कि आसपास के लोग एके खेसारी कहे लागल। तो गरीबी में पैदा भइली लड़का, घर में एक बड़ा परिवार रहे और वो परिवार के कौनहू तरह से इनकर पिता मंगरू यादव जौन बा चना बेच के और फिर रात में सिक्योरिटी गार्ड के नौकरी करके कौनहू तरह से अपनी परिवार के पेट पालत रहने। और यह वजह बा कि गरीबी में जब खेसारी बड़ भइने तो उनके खुद लागल कि अब पिताजी के सहारा बने के चाहिए। 7 साल की उम्र में ही भैंस चरावे, भैंस के दूहे और भैंस के खिलावे पिलावे के सारा जिम्मेदारी खेसारी लाल यादव पर आ गई। भैंस चरावते समय ही जब वो भैंस के ऊपर बैठ के गाना गावे लागे तो आसपास के लोग जुटे लागे और उनकी गायकी के तारीफ करे लागे। बस एजुकिए से खेसारी के मन में एगो गायक बने के तमन्ना भी पले लागल। एगो गायक बने के सपना मन में लिहल वो आगे बढ़े लगने। लेकिन घर में इतना गरीबी रहे कि वो सोच ना सकत रहने कि वो भोजपुरी इंडस्ट्री में जा पाई हैं और कोनो सिंगर बन पाई हैं। बस वो इतना करत रहने कि आसपास में गांव में जौन जागरण होके या नवरात्रि में जौन जगराता होके उमें वो गावल धीरे धीरे शुरू कर देने। और एजू से उनके 10 रुपया, 20 रुपया, 50 रुपया के कमाई होके लागल। चूँकि गरीबी ज़्यादा रहे तो 10 रुपया 20 रुपया भी खेसारी के ज़्यादा लागत रहे। लेकिन ये पैसा जौन पावे ओके वो अपनी पढ़ाई पर खर्च करें। कुछ दिन बाद उम्र भी बढ़त गई और घर के दिक्कत भी बढ़त गई। खेसारी के लागल कि अब इतना कम पैसा से काम ना चली। यही बीच पिताजी उनकर शादी भी कर दिए। काफ़ी कम उम्र में शादी भइले के बाद अब उनकी जिम्मेदारी और बढ़ गई। खेसारी अब सारा जिम्मेदारी के देखते हुए ये तय कलिए कि अब हम बाहर प्रदेश जाके कमाई। वो अपनी पिताजी के पास गई ने और कहने, बाबूजी अब हमके दिल्ली जाए दी, हम ओजुकिए जाके कमाई करब और रौरा के कुछ पैसा भेजब। पिताजी भी खुश हो गई ने, कहने कि ठीक बा खेसारी, तू बाहर जा लेकिन अपनी पत्नी चंदा के भी लेके जा। और एजू से खेसारी के एगो नया जिंदगी शुरू भई। खेसारी अपनी पत्नी के लिए और दिल्ली आ गई ने। लेकिन दिल्ली में जिंदगी इतना आसान ना रहे, काहे कि खेसारी के कोनो काम आवत ना रहे सिवाय गाना गौले के। तो खेसारी अब करें का तो वो जो लिट्टी चोखा के एगो ठेला डलने। पत्नी चंदा उनकर हर समय पर साथ दिली। लिट्टी चोखा के दुकान पर जब खेसारी बैठने तो चंदा खुद जुट गई लिट्टी चोखा बनावे में। लेकिन कब्बो भी चंदा ये बात की शिकायत ना कैली कि तू काहे हमके उ सुविधा नहीं खदेत जौन एगो पत्नी के पति के दिहल जाला। पत्नी के जब साथ मिलल तो खेसारी के मन प्रसन्न हो गई और खेसारी दिन दुगुना रात चौगुना मेहनत में जुट गई ने। जौनो पैसा धीरे धीरे वो जुटावे लगने, ओकरी बाद वो गायक बने के अपना सपना साकार करे खातिर वो पैसन के धीरे धीरे अपनी पास इकट्ठा करे लगने। और फिर वो पैसा से वो पहला एल्बम, अपन गाना के पहला एल्बम जारी कईने। लेकिन संघर्ष के दास्तां एजुके ख़त्म ना भइल। पहला एल्बम सुपर फ्लॉप हो गई और खेसारी के लागल कि अब तो सब कुछ खत्म हो गई, काहे कि जौन पाई जोड़ के 25,000 रुपया जुटा के वो पहला एल्बम बनौने, वो एल्बम फ्लॉप हो गई। लेकिन कहल जाला ना कि ज़िंदगी अचानक से ख़त्म ना होले, अगर जहाँ ज़िंदगी जाके ख़त्म होले ओजू से एगो नया अध्याय शुरू होला। और खेसारी के ज़िंदगी में भी अब एगो नया अध्याय शुरू होता रहे।
उनकर पत्नी गर्भवती रहली और कुछ दिन बाद एगो बेटी के जन्म दिली और ये बेटी बिल्कुल लक्ष्मी बन के खेसारी के ज़िंदगी में आई। खेसारी के अब बेटी के जन्म के साथ ही उनके ज़िंदगी भी बदले लागल। उनके अब भोजपुरी इंडस्ट्री से फिल्म के ऑफर मिले लागल। ये उस समय रहे जब भोजपुरी फिल्म इंडस्ट्री में गायक लोग एक्टर के रूप में बड़ा नाम करत रहे। इनमें मनोज तिवारी, निरहुआ और पवन सिंह के नाम रहे। अब नया चेहरा भोजपुरी इंडस्ट्री के मांगत रहे और खेसारी के रूप में वो नया चेहरा मिल गई। पहला फिल्म रहे साजन चले ससुराल और पहले फिल्म से खेसारी लाल यादव इतना बड़ तहलका मचा देने कि फिर उनके पीछे मुड़ के ना देखे के पड़ल। उनके पीछे लाइन लाग गई भोजपुरी फिल्मन के और फिर देखते ही देखते एगो लइका जौन कबो दूध बेचत रहे, भैंस चरावत रहे, वो देखते ही देखते भोजपुरी के सबसे बड़ सुपरस्टार बन गई। जौन लइका के 10-20 रुपया एगो कार्यक्रम खातिर मिलत रहे, आज वह लइका एगो फिल्म के 50-50 लाख लेता। जौने लइका के पास 12 रुपया भी न रहे, आज वो लइका के संपत्ति 12 करोड़ से ज़्यादा के बाटे। तो आज के कहानी में इतना ही, लेकिन ये कहानी बतावता कि अगर आपके अंदर संघर्ष बा, जुनून बा, तो फिर कोनो रास्ता आप खातिर मुश्किल नहीं है। तो अकाल फिर कोनो दूसरे कहानी के साथ हाजिर होकर आज के कहानी बस इतना ही। दी हमके इजाज़त। नमस्कार।